संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हो आप मन के अपन यूट्यूब चैनल, जेकर नाम है सीजी नरेश। संगवारी हो, मैं आप मन बर एक नवा वीडियो लेके आया हूँ और ये नवा वीडियो में आप मन ला देखे बर मिलही पत्थर से कैसे शिल्पकारी करे जाथे, पत्थर ला कैसे एक रूप दे जाथे, का भगवान के रूप या फिर कोई इतिहासकार जो महापुरुष हे उखर मन के रूप दे जाथे। तो ऐसे शिल्पकार से आप ला मिलाना चाहत हूँ। और हमन हन कसडोल और गिरौदपुरी जो रास्ता है, वहीं पे गांव हवय दर्रा, वहाँ हन। और हमर साथ में एक ऐसे कलाकार, जेकर कलाकारी देख के आप मन घलो कहू कि वाह, का कलाकारी है। तो चलो गोठ बात करथन और जानथन का कुछ है। भैया जय जोहार। जय जोहार, जय जोहार संगी हो। भैया, ये आप मन जो ये काम करत हो, एकर बारे में आप मन ला बताओ दर्शक मन ला कि कब से ये काम ला करत हो आप मन और कैसे तैयार करत हो ये पत्थर के मूर्ति, ओकर बारे में आप बताओ। मोर नाम है संगवारी हो भानु मूर्तिकार और ये दे ग्राम दर्रा में काम करत हूँ। अच्छा, ये काम ला आप कब से करत हो, एकर बारे में बताओ आप। ये काम ला मैं हा 10-12 साल हो गए हे करत। जी। हाँ, ये काम ला हमन पत्थर वत्थर कटवा के, ला के, अउ एक ग्राम दर्रा में बनावत हन। जी। अच्छा, ये पत्थर मन ला कहाँ से लेके आत हो और कौन कौन से मूर्ति बनात हो आप मन? अभी कौन से मूर्ति बनात हो? अभी हमन बनात हवन दुर्गा भगवान के। दुर्गा। हाँ, अच्छा, अभी नवरात्रि आवत है तो ओकर बर आप मन के पास कतेकन आहे बनाए बर आप मन के पास में ऑर्डर, जैसे मूर्ति बनाना रहिथे तो? हमर जगह तो बहुत ऑर्डर आहे। जी, अभी ये दे ऑर्डर आहे, दुर्गा आहे, जी। काली आहे, जी। भैरव बाबा ये अभी नवरात्रि बर आप मन कर खास कर आहे। हाँ, हाँ, ये नवरात्रि के हमन ला ये सब कहाँ कहाँ आप मन ये मूर्ति ला बना के आप मन भेजथव, कहाँ कहाँ से ऑर्डर आथे ओकर बारे में? हमन ये रायपुर भेजथन, बिलासपुर भेजथन, और जैसे आसपास के गाँव दे ऑर्डर दे, जैसे आसपास के गाँव में भी सब जाथे हमर मूर्ति मन। जी। जैसे जैसे ऑर्डर आथे और जे जे देश में आथे ओकर हिसाब से हम बना के। एमा कौन कौन से मूर्ति बनात हव आप मन? जैसे कि मैं देखत हव हनुमान है, शेर वेर है, और एकर अलावा कई जैसे कि कोई महात्मा पुरुष है, उखर मन के भी आप मन मूर्ति बनात हव कि खाली देवी देवता बस के बनात हव आप मन? नहीं, ऑर्डर आथे ओकर हिसाब से हमन काम करथन। कौन का चीज के ऑर्डर आथे? देवी देवता के ही मिलथे आप ला ऑर्डर? ज्यादा हमन ला तो देवी देवता के ऑर्डर मिलथे। जी। हमर का है, थोड़ा लाल पत्थर एकर नाम लेके, आजकल तो सब स्टैचू, अम्बेडकर और ये सब स्टैचू वाला ला संगमरमर के ज्यादा रखथे, लाल पत्थर के ला देवी देवता के ज्यादा ऑर्डर मिलथे। हमन देवी देवता के ज्यादा बनाथन और ऑर्डर आथे तो हमन स्टैचू भी बनाथन, गांधी, नेहरू, अम्बेडकर, जैसे ऑर्डर आथे ओकर हिसाब से तैयार करके देथन। एकर पत्थर के कहा जाए तो ये लाल पत्थर में ही बनाथव, एकर अलावा अउ कोई दूसरा पत्थर में भी बनाथव कि लाले पत्थर में आप बनाथव? हमन तो ये लाले पत्थर के काम करथन। ज्यादा करके? हाँ, ज्यादा करके। और दूसरा कोई पत्थर तो करिया वाले पत्थर है, ओमा भी बनाए जाथे, ऐसे कुछ होथे कि सिर्फ लाल बस में बनाए जाथे? हमन तो लाले पत्थर में बस बनाथन, ऐसे दूसरा पत्थर तो अभी बनाए नहीं हन। जी। ऐसे तो संगमरमर के सफेद, काला, एमे वह सब बनथे ओमा भी, लेकिन हमर लाले पत्थर से काम चलथे। अच्छा, ये गांव में आप ही मन बनाथव कि ये गांव में कोई बनाथे? ये गांव में तो अभी कोनो नहीं बनाथे, हम ही मन एदे पहली बनाए ला धरे हन। जी। तो कहाँ कहाँ के ऑर्डर आथे? आप मन फोन आथे कि आप मन डायरेक्ट कहीं पे एक आध दुकान वाले के पास में दे देथव, ऐसे कुछ रहिथे ऑर्डर जैसे रहिथे ना, फोन के माध्यम से आथे कि आप मन कोई दुकान वाला मन ला दे देथव बना बना के मूर्ति, ऐसे कुछ सेल कर देथव मन ला? हमर जग तो पहले ऑर्डर आथे दे, जैसे गांव गांव के मने अभी नवरात्रि के सीजन है, हाँ, आसपास के सब आथे, नवरात्रि के सीजन है, तभी दुर्गा भैरव ये सब ऑर्डर दे ला आथे और आके दे ऑर्डर देथे, ओमन ला नवरात्रि में हमन तैयार करके देथन। और जैसे बाहर बाहर के ऑर्डर मिल गए तो वहाँ रायपुर, बिलासपुर में भी हमन सेल कर देथन। जैसे जैसे हमर जग ऑर्डर मिलथे, गाड़ी दू गाड़ी ओकर हिसाब से ऑर्डर तैयार करके रायपुर, बिलासपुर में भी दे देथन। अच्छा, आप मन अकेला बनाथव एकर अलावा कि आपके अउ परिवार में कोई बनाथे अभी फिलहाल? हमर परिवार में मियाँ बीबी भी बनाथन हमन। अच्छा। वैसे तो बच्चा मन अभी नान नान हे, ओमन अभी पढ़त लिखत हे। जी। अब मियाँ बीबी दुनों झन हमन काम करथन। जी। जी। ठीक है। कतेकन, मतलब, साल भर में ये कतेकन आप मन सेल कर लेथव, कतेकन मूर्ति कोई ऑर्डर अगर आथे तो वो कंप्लीट कर लेथव कि थोड़ा सा काम भारी रहथे तो कोई और बुला के कराथव, ऐसे कुछ है? हमन ला तो दोनों मियाँ बीवी करके ऑर्डर मिलथे, जितना भी जी। हमन तैयार करके ओमन ला खैर दे देथन। जी। लेकिन जैसे ऑर्डर वार्डर नहीं हमर पास, तो हमन रायपुर बिलासपुर के लिए बैठे हन एकर नाम से बना बना के और ओला सेल कर देथन। हमर 12 महीना काम रहिथे, हमन जैसे करबो त, और नहीं करबो त तो ठेलहेच हे, और करबे त तो सेल भी कर सकत हन, और यदि ऑर्डर में भी तैयार करके देथन, मतलब 12 महीना हमर जग काम रहिथे। मतलब जैसे ज़्यादा काम आ गए तो वो काम ला भी जल्दी खींचे के चक्कर में, मतलब अच्छे से हाँ। ज़्यादा समय दे के फटाफट काम करते हो। हाँ, हाँ, ये नहीं तो ऑर्डर काम कंटिन्यू चलत रहिथे। हाँ, ऑर्डर का है, हमारे पास एक झन नहीं, दसों झन आत रहिथे। अच्छा। तो हमन मतलब 15 दिन, 20 दिन पहले मतलब हमन ला ऑर्डर दे जाओ, ऐसे करके हमन चेताथन। अच्छा, और 15-20, हाँ, समय देख के हमन ऑर्डर ला भी लेथन, और जब समय नहीं है तो ऑर्डर ला हमन कैंसिल कर देथन। तो एक ठो जो मूर्ति बनाथव आप मन, कतेक समय लगथे आप ला? के दिन में आप तैयार करथव एक मूर्ति? एक दिन में जैसे दे 1.5 फीट के हमन तैयार करत हन, तो ये हर 1.5 फीट है, कम से कम 3 से 4 दिन, 5 दिन ऐसे टाइम ले लेथे है। अच्छा, ठीक। जी। तो जैसे ऑर्डर ये रहिथे तो कई झन मन मूर्ति सिंपल इसने रखथे, तो सिंपल वाले भी आप मन जैसे पूछथे ओकर हिसाब से देथव कि सब ला कलर करके ही दे जाथे, ऐसे कुछ है आपका? नहीं, सिंपल तो जैसे हनुमान जी है, ओमा चोला वोला चढ़ाबो कहिके ओमन खैर बिना पेंट के, हाँ, ओमन ऐसने ले जाथे। हाँ। और जैसे दुर्गा है, काली, मन ला काय हमन पेंट करके ही, हाँ, दे लगथे। हमन यहाँ पेंट वेंट करके, बना के, पूरा रेडी करके देथन हमन। तो एक मूर्ति जैसे साइज हो गई, एक कौन सा साइज है अभी ये? ये है 1.5 फीट के साइज है भैया। 1.5 फीट के साइज। तो एकर प्राइस कतेक होही, मतलब मूल्य कतेक के है एकर? मूल्य है 2000 से 2500 तक के 1.5 फीट के दुर्गा में एकर मूल्य हल बनाथन हमन। अच्छा। हाँ। ठीक, ठीक। तो ठीक है, ठीक है, आप मन के बहुत बहुत धन्यवाद। और आप मन के नंबर मैं ह वीडियो में डाल सकत हूँ, कोई भी अगर फ़ोन करत है, आप लोग चाहत है कि हाँ, यहाँ पे मोला मूर्ति चाहिए करके, तो ओकर माध्यम से आप नंबर शेयर कर सकत हो ना आप? जी भैया, जी भैया, आराम के साथ। जय जोहार संगी हो। जैसे आप मन ला जरूरत पड़ही देवी देवता के, कोई भी देवी देवता होय, तो हमन ग्राम दर्रा में बनात बैठे हन, और आप मन आके हमर जगह ऑर्डर देके बनवा के ले जा सकत हो। जय जोहार। तो संगवारी हो, देखे हो, ये जो मूर्तिकार है, पत्थर के मूर्तिकार, शिल्पकार है, अइसनहा अभी आज के डेट पे बहुत कम हो चुके हैं। और जहाँ भी हवय, ओखर मन के काम धाम अभी चलत हे। आप मन ला भी जरूरत है, देवी देवता के बनवाना है मूर्ति, या फिर महात्मा पुरुष मन के बनाना है, जो चौक में रखना है, वैसे टाइप के। तो जैसे भी आप ला मूर्ति बनवाना है या खुद के भी मूर्ति बनवाना है, तो आप खुद की मूर्ति अगर बनवाना चाहते हो तो फोटो जरूर देहू। और देवी देवता के ते मन कंटिन्यू काम करत हे, कई साल हो गए, तो वो ह आसानी से बन जथे। तो आप मन ला नंबर मैं डिस्क्रिप्शन बॉक्स में दे दे हूँ, और प्लस ये वीडियो चलत हे, ओखर नीचे में आप मन ला ये नंबर मिल जाही, तो आप मन संपर्क करो और बनवा सकत हो मूर्ति। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ नवा वीडियो बर देखत रहो सीजी नरेश। धन्यवाद।